सासूबाई गेल्या पुरात। भाई वा भाई। दळण दळी ते जोरात ग, सासूबाई गेल्या पुरात। दळण दळी ते जोरात ग, सासूबाई गेल्या पुरात। दळण दळी ते जोरात ग, सासूबाई गेल्या पुरात। हो, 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 हो। अब बोडीन वाटो मार सासू चलेगी। हा। खुशी मा आवरी नी हो। आवगी, आवगी। जन क्यू? हा। दळण दळी ते जोरात ग, सासूबाई गेल्या पुरात। जुस्तो चौकीदार पुटेल आरती हुबो वेरो। हुबो, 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 हुबो। हुबो, हुबो चौकीदार को। हा। तुझ्या माईची निघली वरात या पठ्या माय घरात। भाई बोल। माईची निघली वरात या पठ्याची माय घरात। माईची निघली वरात या पठ्याची माय घरात। माईची निघली वरात या पठ्याची माय घरात। हो, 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 हो। बोडी खुशी मा आवरी। आवगी, आवगी। आणि चौकीदार साहेब केला, केला, केला। माईची निघली वरात या पठ्याची माय घरात। निघली वरात, हे कळलं ना? ढोलकी म्हणलं तर डफडा वाजवतो, डफडा म्हणलं तर ढोलकी ठोकतो। कीर्तन मध्ये पैसे देत नाही का तुम्हाला? महाराज, हे कीर्तनेम का जायनी? का जायनी? कीर्तनेम पिसा दची येंदून, ये पण कीर्तनेम का जायनी? हा। येंदून कीर्तनेम बोटी खाय देनी। ये सळोई चाटे सारू आपणे लाटक रे हिंडरे। यारी सोगन, खोटो कोनी केरो। सळोई चाटे सारू, बाकी काहीच नाही। काय कशी वादा तुझी घरची लारे साल दसऱ्याची सळोई झालती म्हणे, बापरे, आता यंदा नाही, यंदा नसते आमच्या, 3 वर्षात एकदा असते बाबा। नाही, यंदा बायलर गिलरची सळोई करून तुला खाऊ घालतो मी, पण यंदा आमचा दसरा नाही, पुढच्या वर्षी असते मग दसरा। दरवर्षी देवालाही बकरे कापून का भिकारी बनवायचं नाही मला। पाहुणे लई येतात माझ्या घरी, मग कुटुंब लई मोठं आहे। 18 देखो नी, 18। आंगाड्या आपले लोक जको आवंतर जातेर लोक पशी आपण मांडून उचेती पाणी घाल। उचेती पाणी ठला, उचेती। उचेती पाणी ठलाय बडा। हा। आपणे टचपळ कोनी वेळ दिने। ये, ये, ये। लमानी आला म्हणजे बाटला। ये। ये। बाटला। ये। हा, आपल्या घरीच नंगा चाटला आता हे। बाटला। ये बाटली ती पाणी खरं आहे, बाटली ती येंदूर बाई मनक्या सुद्धा बाटली आपण टच कोनी येई दिन रे। उचेती बाटली धार छोड हेटे। आगाड्या उचेती पाणी पराय। हा। आणि आपण आबा आपण तांडेर माई एखादी बकरा कट जाय तो। कट जायत, कट जायत, कट जायत। हो, काय वास लाग जाव चुंदून। येंदूर कानेर वास लागच, कानेरो। कानन मुंडी काय भुंजेरी, हा। वासेती धाटे आवचे। आपणे नंतर बाटली गाळान हात कोनी लगाय दिने, पशी मांडेन लगाय। हा। उचेती बाटली धार छोडे। हा। जणो आपणो पेट भरागो, हा। गाल फुगगे, हा। नाकेर फाणा फुगगे, हा। जन मुंडी हलावा, जन ककच आता नंद्याचा पोट भरला। बळते नाही पाणी परायच रे कोरी। आणि आज आब? 300 रुपया रोजी ती आपल्याला ढोलकी कुठते इंडे। एक जण मारी तो एकूण मारे वाळो। यार सोगनी, ही बच कोनी, ही बकम पण बच। बचो तो फक्त तमार पगेती बचो वतरा। वतरा मार खा गेला तरी काय फरक पडत नाही मला। तू निघ, निघ याडी सोगन जाय तू। काही कामेर छे बाबू तरी तू। हा। तू गेला तरी मला काय फरक नाही, मन आत्री मी सारी जो। काले भजनेर 350 रुपया चोरेर येन गरजच कोनी। सत्य इमानदारीत केरू, केर न वाच, केर आवच, युट्यूब वाच जारी। इतकं चोटानं माझा बाप नाही पाहिला। तू या इतकं चोट्टा माणूस। काय गरज होते? 300 रुपया बुडा मेलोच माझा। भले तम लिया वाजव रे बाबा, वाजव, त्यात काय ऐकून। तम लिया करन मा तमारला राहायचो। तिथं ई जर आंगड्या केदे तर मग ढोलकीवाळा ई छकरताणी। हा। मग लाख रुपया रोज देते कोणी, आता मग सोयाबीन काटेन चल जातो। पण एक कुंडाला राहतो। तमनेनच पट्ट एखादा गबाळो काय मारी गाडी भाडे कोणी उरे तम। ध्यान रखाडजो, आत्रा कुंडा इची। हा, तुला नाही सांगायला, तू काहीच नाही। अरे कुंडा आव कोणी भरा, नवरात्र भरण कार्यक्रम छ। तुला नाही सांगायला, ते गोरमाटीच सांगायला। आमच्या आम्हाला येते, आमच्या आम्हाला पैसे तुम्हाला। इथं काय नाही, इथं काय कोण 10 रुपये देईन आपल्याला? गच्च बेस वाजव कोण। हा। इकडं असंच असतं। आता इथून पुढं असंच भजन होणार आहे। एकदाच द्यायची देणगी, काय द्यायची आता डबल भजनामध्ये पैसे नाही। बापेर भाईन काय कचो? तुमच्यात काकूच्या नवऱ्याला काय म्हणतात? अण्णा, काकूच्या नवऱ्याला त्याला काय? आम्ही त्याला नाही म्हणत काका, आम्ही याला काका म्हणतो। हो, हो ना? तुम्ही काय म्हणता? तुम्ही काय म्हणता? काका। हा, ते गलत आहे ते। काका म्हणू नये। याला म्हणतात काका। हो ना? लगन झालं ना तू पण? लगन मगन झालं ना? साळी हे का तू? साळी, साळी कळत नाही का? साळी, साळी कळत नाही? औरंगाबादच्या कंपनीत भेटती साडी। किती घ्यायच्या तुला साडी? बापा, दोन तीन घेऊन का नागरी हाणतो का धणी? आम्हाला एक एक साडी सुधरी नाही, भेनोई साडी दरान, fair and lovely दरान, पावडर दरान, इतक्या साडी काय करतो? चार पाच घे, नागरी हाणते आईल। एका दनात 5 एकर रान घेतात ते। हा, वा। ते खिलारी बळद्यापेक्षा फास्ट भडकतात ते। हा, घे, चार पाच घे। 20 रुपयाला एक साडी येते, काय माग नाही। कंपनीत त्याची येती। अरे बापा। अरे तू कोंडा आव कोणी भडा, नवरात्र भरण कार्यक्रमचं तू काय हानू करू? वन कशी चिडारूची यात्रा? घेन एक ट्रक करून घे इकडून। हे लोक काऊन हसायले, तर आपल्यावर नाही हसले। त्याला विचार ना एकदा काऊन हसायले मी। माग पाय, तू शर्ट पिट फाटल्याले का? त्या शर्टावर हो, पाय, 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 बराबर पाय। पाय तू फाटल्याले। अरे ते पाय, ते असं म्हणलं की रटावून हसायले पाय। त्या माग काय तरी घोळे तू म्हणायला लागत जा। पाणी देऊ। पाणी तरस लागली का आम्हाला? इतकं ओढू ओढू पाणी। थांब, थांब। आम्हाला इतकं ओढू ओढू तरस लागन, तुला काय व्हायला बापा? कारण बाबू, वा, वा। गोरमाटी समाज हा रे। घणो हाल अपेष्टा माहिती आयो। शाबास रे। कब से आए बंजारे रे। हाँ, हम मिठाई खा रे। शाबास। कुड़कुड़ ठंडी में बज रे रे। हम कर रे पारे। गुनगुन गाने सुना रे रे। हाँ, बज गए हमारे नगारे, लाए। आज बज रे उनके नगारे। इनके नंगारे। शाबास। करण सेवा भाया आयो। करण गोरमाटीन भजन कळो बाबू। शाबास रे। सेवा भाया हा रे। आयो। हा, करताणी गोरमाटीन भजन कळो। करताणी, हा, गोरमाटीन भजन कळो। कळो, कळो। सामकी याडी। हा रे। सारी लोकवाणी याडी कच। याडी, याडी, सारी जगेर याडी। कोई काकी के काई? हा, कोई मासी के। कोई फुफी के काई? हा, कोई नानी के, कोई दादी के। हा, हा। हा, सारी जगेर याडी। सारी जगेर याडी। आपण तो याडीन कोनी याडी केरे, याडीन काकी केरे छा। पण आपणो बाप काय आपणी याडीन भोजाई केन चाव। आव। याडीन काकी केरे छा आपण याडीन। आपणो बाप काय की आपणी याडीन? बरोबर। भोजाईच की नी? भोजाईच की। हा। असं छेन म्हणून दा। भोजाई। भोजाई, भोजाई। भोजाई कळत नाही का बापा तुला? झाडा झाडा क्या आली बोला करे नाना क्या, ती भोजाई। हा, तसंच भोजाई असते। भोजाई कळत नाही का तू? भोजाई कळत नाही? मेडिकलवर भेटती भोजाई। तिथून घे एक पाकिट भोजाईचं। घे एक पाकिट, आम्हाला काय करायचं? भोजाई, सकाळ, दुपार, संध्याकाळ गिळायचं भोजाई। तू फक्त मेडिकलवर आज जाऊन सांग, एक पाकिट भोजाई द्या म्हणे। एनर्जी वाढती त्यानं। रक्त वाढते, रक्त। हो, नाही। दोन पाकिट घे तू। दोन पाकिट, 2 महिने टिकतात ते। हो, ते डफडा घे। जना, हा, गोरमाटी समाजेत शाबास रे। एकली सामकी याडी। हाव रे। सामकी याडी मोहना नायकेरो नाम जतन किदी। हाव रे। सामकी याडी। हा, मोहना नायकेर नाम जतन किदी, सारी जगेरी याडी वेगी। सेवा भायार तो नाम चाल्यावाळो छ। वा, वा, वा। पण मोहन जोधान हाव रे। लोक नगरी बाळ नाके। बाळे, बाळे। बाळंताणी कोलिया करनाके। करनाके, करनाके। वो मोहना नायकेरो नाम। वा, वा, वा। सती सामकी याडी जी गिदेर माई जतन किदी। किदी, किदी। काय की वो? वा। उभारी पोवारा रो ठाव। भाई वा भाई। अरे, बोला, बोला। उभारी पोवारा रो ठाव। हा। मारे घर बोले आयो। उभारी पोवारा रो ठाव। मारे घर बोले आयो। उभारी पोवारा रो ठाव। मारे घर बोले आयो। भाई वा, भाई वा। मारे घर बोले आयो। बोला, बोला। उभारी पोवारा रो ठाव। मारे घर बोले आयो। उभारी पोवारा रो ठाव। मारे घर बोले आयो। उभारी पोवारा रो ठाव। वा भाई वा। ए मारे घर बोले आयो। वा। उभारी पोवारा रो ठाव। मारे घर मोहन आयो। वो मोहना नायकेरो नाम। मारा तारे झिलकरीन जणीर गीतल्यान चॅलेंज आहे आता। को काई? पेले जलमे काय बाई रेतो काय किसना तो? हा, कोनी, भारी। कोनी। हा? हा, हा, बाई कोनी। काय किया? ओर हिस्ट्री केन पुरेनी। हा, मत केस। मत कर। तू हिस्ट्री सांगायची का? नाही, भाडभोईशी पाहतो आमचा आपला महाराज। ते भजनच करत नाही, चटच पाहते। नाहीतर आता हात पग दुखले, इंजेक्शनही सोबतच आहे आपल्या। पहिले बीपी चेक कर, मग सलाईन देते ते। हो, चांगलं आहे का? मस्त आहे मग। हा। वा। जन वा रे। सामकी याडी जी गीतेर माई। हा रे। जतन रकाडी उंबरी पवरारो ठाळो आहे। मारे घर मोहन आयो। जन वो मौना नायकेर ध्यान किदी। किदी, किदी ऊ याडी। सती सामकी याडी। हा। सेवा भाया डेरार माई। हा। 7.25 ओल्डी आदर चाली। हा, चाली, चाली। हो? वा। आणि एक केलडीरो दूध काढी भिया। काढी, काढी। करतानी वा, वा, वा। जगेर याडी वेगी, जगेर याडी। जगेर याडी 6 मिनार लवारी दूध काढन भोग लगाई सेवालाल महाराजेन। हा। अबेर याडीन तो ये वी बाई गावडीर काढतो आहे नी। एके लातेम लोटा घरे मन बाई आंगळे। ये वी बाई गावडीर सिद्धेर काढतो आहे। काढता येते का? दूध, दूध। अरे तू अगर गावडी नाही काय, गाय नाही काय कधी? मग दूध काढत नाही का? तुझ्या घरची बाई काढतीन पण। त्याला इथंच होतं का एका लातीत तांब्या घरात अन बाई अंगणात। देखो, टाइम है वो। हा, टाइम येईल महाराज। हा। टाइम एवढी भरपूरच। वो सामकी याडी। एवढी टाइम 9 ते पपळी फाटेच नाही। जगेर याडी वेगी। महाराजन कटाळा को बंद करून चालो। हानूच एवढी। जगेर याडी वेगी। जगेर याडी। आबेर याडी। आबेर याडी। हा। आबेर याडी केन पोसाईन महाराज ए। आबेर याडी ठीक। मस्तच। आबेर याडी बेटार याडीच नी। हा। उधेर जगेर याडी म्हणून पडी बेटार तो याडीच नी होय रे। नाही का बरं? अरे तुला काही सांगणार आम्ही। फक्त हे बराबर हे ना, सामका याडी सारी जगाची याडी। तू याडी का टोखळाची याडी हे का मग? तू याडीच हे ना? थांब, इकडे तोंड कर। काय कुंडा करू बाबा? आमच्याकडे तोंड कर, मग तालसूर जुळते आपलं। नाहीतर तू शेणगावला ना आम्ही परभणीला जाईल ना। इकडे तोंड कर। काय भियाला काय तू? एवढा डबल डबल छे नी महाराज। तर मन लावा भाईच्या हिरो तर मन लावाच मत याडी सोगन। 300 रुपया मार चोरा बुटलेर कुंडा पिसा चोरला। बुटलेर पिसा चोरत अतरा भीक माग्यात। हे सपारी पिसा फक्त मार कन दो हिसाब मा पाडूच। येन 50 रुपया देता। हा। आणि आपण आलतो कोणीकडून आता? आलतो कोणीकडून? इकडून आलतो का? आता इकडं जायचं आपल्याला। इकडं, इकडं। त्या समृद्धीन जाऊ आता। समृद्धीन। हो, इकडून आलो ना, आता इकडं जाऊ। हो, इकडं। कोणीकडे जायचं आता? हा? नाही, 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 नाही। इकडं नाही, इकडून आलो, आता इकडं जायचं आपल्याला। आपलं गाव कोणीकडे आहे आता? गाव आपलं। हा? इथं नाही का, या मंडपात गाव नाही। कोणत्या दिशेला आहे गाव? हो, असं, असं आहे, बराबर आहे। असं, असंच काढतो आता तू। रेल्वे तिकीट काढताना असं, असं काढ। नाही, तो थेट बाहेर येताना काही कळी नाही। पण तो एक तर वाचतू आहे नी, सुधो देखतू आहे नी। पाटी आवगीत केव्हा मा पा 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 ना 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 पा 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 टी टी टा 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 टा। हानू करे हळू तू। एक दोन ते परतो। येते का उजळणी फुल येते का? का काकी की? का काकी की येत नाही? शिकतो रे बापा, असंच आहे। मस्त। कारण हु याडी। हा। सारी जगेर याडी वेगी। हा। कारण भजन को। शाबास। उंबरी पवरारो ठाळो। भाई वा भाई। बोला, बोला। उंबरी पवरारो ठाळो। भाई बोला। मारे घर मोहन आयो। उंबरी पवरारो ठाळो। मारे घर मोहन आयो। उंबरी पवरारो ठाळो। मारे घर मोहन आयो। गोरी सामका तुळस लगाई। मारे घर मोहन आयो। कोई साम का तुळस लगाई है। हा, मारे घर मोहन आयो। उमरी पौरारो ठाणो है। मारे घर मोहन आयो। आज काई कीधो? काई भैया? छोरी साम का दिवालो लगाई है। आई। मारे घर मोहन आयो। ओ बोल। छोरी साम का दिवालो लगाई है। शाबाश, शाबाश। मारे घर मोहन आयो। उमरी पौरारो ठाणो रे, मारे घर मोहन आयो। उमरी पौरारो ठाणो रे, मारे घर मोहन आयो। वाह। एक एक, एक एक, एक एक गोरमाटी। वाह, वाह, वाह। आपण राणू माळ वेते ते, शाबास। राणू माळ वेते ते, शाबास रे। एक एक गुणार पालेर माई धन काढेचा रे भ्या। अरे। वो जन्मेन याद करा, हा, हा। वो धनेन कतरी याद करा। शाबास। आज आपण घणे मोठे बणगे छा। हा रे। येरे अंगाडी गोरमाटी घणो मोठो वेतो। वेतो, वेतो पण आज सेवा भायार कृपा आपणे पर वेगी। वेगी, वेगी। करतानी सेवा भायार नामेती, हा, तांडा, आपण जे करेचा। शाबास। सेवा भायार आधारेती। हाव रे। आपणेन कतरी मान मळोच। हा, मळोच, मळोच। वसंतराव नायकेर आसरेती। हा। आपण कतरी जगेम भळे छा। हा, लाईटेर वजाळे मळे छा आपणेन। लाईटेर वजाळेर माई। हा, बेठे छा। बेठे छा। हा, तांडा, तांडा वसगे छा आपण। हा। एक एक पाला आपण डुंगरेती, झाडीती, दर्याती रेतीती कस। दर्याती रेतीती। हाव रे। हा। पण धने धने केवूं नाईक साहेबेन, सेवा भायान। हा। तांडा, तांडा बसारे आपणेन लान। तांडे तांडेर माई बसारे। नी तो ये कोरी कोर काय आपणेन पंक्तेम बाटी खाय दिने काय रे? हा, हा। हा, हा। 3-3 किलोमीटर पगेती चालते जावा कच आपण। माळे माईती धासन आवान। आन, हा? पंगत र जना। पंगत र जना। हा, अन बसार कत वखेलडी सामती। वखेलडी बसारे। अन खायन काय तर निस्तक धान, चावळ। निस्तक धान। धान। हमार गोरमाटी धान मांगरो। धान मांग, धान जन कोरी कोर कच आमचं चौकट ध्यान। अन ककच येऊ त्याला भाण्याकडून भात। अन कुर खाडा येंदून असे सोबत। तू हे पडदा, तुला काय राग याला मग? तुला सांगायला बोलायला का? मला हा माहिती आहे का? मी होतो काय मग तिथे जेवायला? हा पडा। तुला काय इतकं राग आला? आमच्या दापेष्टात तशी पाडलेली आहे तुम्ही। मग मी होतो का त्यावेळेस? हा? तुला काय राग आला? तू हाय बरं, जाऊ दे तिकडं। काय आडनाव काय? पोले, पोले। काय आडनाव असते बाबा तुमच्यात? पोले, डुकरे, वाघमारे, तेडे, तितरे, पातर फुके, पातर चाटे, गुवाडे, निरगुडे। काय आडनाव असते बाबा तुमच्यात? शिंदे, वाकडे, तेडे। ठीक आहे बाबा, चाल दे। काय नाव आहेत बाबा आडनाव तुमचे? आमचं पाय राठोड, चव्हाण, पवार, आडे असं असते नाव। नाही, नाही, तुमचं लईच भारी नाव आहे बाबा। कागद फाडे, पाणी उपसे, बकिटे, डुकरे। काय? अरे कश्यन पिसो पकडी दो तू। एकडी झाले जाय बळा, तू कशावर तुझं पकड पण तू अचानक। बोला। आपण डफडाच मार माथे घालत आपण बोलावं। करण। अरे वा। भजन को, कब से आए बंजारे? हम मिठाई खा रे। कब से आए बंजारे रे, हम मिठाई खा रे। कुणे कुणे साठी।